আমরা রাসূলের সালাম পেশ করি ইয়া নবী সালাম আলাইকা ইয়া রাসূল সালাম আলাইকা জানান হোজ কিয়ামত हम हैं खाने शफाअत हम पे भी करम फरमाना बिकल है दिल दीवाना या नबी सलाम अलैका या रसूल सलाम अलैका या हबीब सलाम अलैका सलावतुल्लाह अलैका बलगल उला बिकमालिही कशफ दुजा बिजमालिही सुनत जमील खसालिही صلوا عليه وآله بلغ العلا بكماله كشف